আমি অনুপ মাল সহ তার টিমকে মঞ্চে এসে বরণ করার জন্য আমন্ত্রণ জানাচ্ছি। भारत माता की, भारत माता की। अमित शाह जी स्वागतम। अमित शाह जी जिंदाबाद। भारत सरकार के स्वास्थ्य मंत्री अमित शाह जी जिंदाबाद। भारत सरकार के स्वास्थ्य मंत्री अमित शाह जी जिंदाबाद। नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। এখন আপনাদের সামনে বক্তব্য রাখতে আসছেন পশ্চিমবঙ্গের জননেতা, পশ্চিমবঙ্গ বিধানসভার বিরোধী দলনেতা সম্মানীয় শুভেন্দু অধিকারী মহাশয়। তাকে আমি ডাইসে আসার জন্য অনুরোধ করছি। भारत माता की जय श्री राम। और जोर से बोलना होगा। शिवपुर रिसड़ा डानलप तक ये नारा जाना होगा, जय श्री राम, जय जय श्री राम। সমবেত রাষ্ট্রবাদী দেশপ্রেমিক ভদ্রমণ্ডলী, গণদেবতা জনতা জনার্দন, বিশ্বের সর্ববৃহৎ পার্টি ভারতীয় জনতা পার্টি তার পক্ষ থেকে এবং পশ্চিমবঙ্গ বিধানসভার ভারতীয় জনতা পার্টি পরিবারের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে আন্তরিক রাষ্ট্রবাদী গৈরিক অভিনন্দন জানাই। প্রথমেই স্মরণ করব, প্রণাম করব গিরিজন হরিজন দলিত জনজাতিদের সাংবিধানিক অধিকার যিনি দিয়েছেন ডক্টর ভীমরাও আম্বেদকরজির, বাবা সাহেব আম্বেদকরজির আজকে জন্ম জয়ন্তী, তাকে প্রণাম জানাবো। সাথে সাথে আমাদের বিশ্বের নেতা ভারতবর্ষের যশস্বী প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদীজিকে কৃতজ্ঞতা জানাবো যে তিনি প্রথম স্বাধীনতার পরে এক জনজাতি প্রান্তিক মহিলা শ্রীমতী দ্রৌপদী মুর্মুকে রাষ্ট্রপতি করে ডক্টর বাবা সাহেব আম্বেদকরের স্বপ্ন পূরণ করেছেন। আজকে আমরা সবাই শুনতে এসেছি আমাদের অভিভাবক, আমাদের মার্গদর্শক, যিনি কাশ্মীর থেকে 370 ধারা হাঁটিয়েছেন, যিনি 492 বছর পরে আমাদের সবাইকে শান্তিপূর্ণ উপায়ে ভগবান পুরুষোত্তম রামচন্দ্র মহারাজের মন্দির দিতে চলেছেন 2024-এ। সেই আমাদের রাষ্ট্রীয় নেতা, সমবায় এবং স্বরাষ্ট্র দপ্তরের যশস্বী মন্ত্রী পূজ্যপাত শ্রী অমিত শাহজি, তাকে আমি অন্তর থেকে শ্রদ্ধা জ্ঞাপন করব। আমাদের এই সভাতে রাজ্যের লোকপ্রিয় ভারতীয় জনতা পার্টির সভাপতি এবং সাংসদ রত্ন ডক্টর সুকান্ত মজুমদার আছেন, তাকে আমি যথাযথ কৃতজ্ঞতা এবং ধন্যবাদ জানাবো। আমরা আমাদের মধ্যে প্রভারী যশস্বী নেতা মঙ্গল পাণ্ডেজিকে পেয়েছি। আমরা 3 জন রাষ্ট্রমন্ত্রী পেয়েছি ভারত সরকারের, মাননীয় ডাক্তার সুভাষ সরকার, মাননীয় নিশীথ প্রামাণিক, মাননীয় শ্রীমতী প্রতিমা ভৌমিক এবং সর্বোপরি সম্মানিত মঞ্চ আয়োজক জেলা বীরভূম সাংগঠনিক জেলার সভাপতি ধ্রুব সাহা, সাথী জিএস জগন্নাথ চট্টোপাধ্যায় সহ প্রত্যেককে আমি আন্তরিক কৃতজ্ঞতা জানিয়ে বেশি কথা আমি বলবো না। গত 12 মাসে আমি এই জেলায় 13 বার প্রবাস করেছি। 13 টাইম আমি আপনাদের কাছে সভা করেছি। গত রবিবারও আমি এখানে মুরারইতে বিরাট মাপের সভা করে গেছি। আপনারা জানেন আমরা সবাই আজকে আমাদের নেতার কথা, আমাদের অভিভাবকের কথা, আমাদের মার্গদর্শকের কথা আমরা শুনব। আপনারা শুনলে খুশি হবেন। 2022 সালে 11ই সেপ্টেম্বর হায়দ্রাবাদে ন্যাশনাল এক্সিকিউটিভ কাউন্সিল ভারতীয় জনতা পার্টির অধিবেশন হয়েছিল। আমি শুভেন্দু অধিকারী প্রথমবার সেই অধিবেশনে যোগদান করার সুযোগ বা সৌভাগ্য আমার হয়েছিল। সেই সভাতে আমাদের নেতা যশস্বী প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদীজির উপস্থিতিতে
যে রাজনৈতিক প্রস্তাব পেশ করা হয়েছে সেই পেশ করেছিলেন আমাদের মাননীয় নেতা অমিত শাহজি। তাতে বলেছিলেন তিনি যে আমাদের গোটা ভারতবর্ষে মোদিজি আসার আগে নির্বাচন হতো পরিবারবাদ, জাতপাত আর তোষণের মাধ্যমে। আমাদের এই রাজ্যে দেশে মোদিজি আসার পরে খতম হয়ে গেছে এগুলো। শুধু দুটো রাজ্য বাকি আছে যেখানে পরিবারবাদ আর তোষণের রাজনীতি চলে, একটা পশ্চিমবঙ্গ, একটা তেলেঙ্গানা। আমাদের বিজেপির ফোকাস আগামী দিনে এই দুটো রাজ্যে আমরা সুশাসন প্রতিষ্ঠা করব। তাই যে নেতা রাজনৈতিক রেজুলেশনে এটা লিখেছেন তিনি আমাদের এই পশ্চিমবঙ্গে শান্তি দেবেন, পশ্চিমবঙ্গের মানুষকে অধিকার দেবেন। আপনারা জানেন এই বীরভূম জেলা বিশ্বকবি রবীন্দ্রনাথ ঠাকুরের নামে পরিচিত ছিল না। এই বীরভূম জেলা তারাপীঠের নামে, মায়ের নামে পরিচিত ছিল না। এই বীরভূম জেলা পরিচিত ছিল না বাউলের নামে। এই জেলাকে দুর্বৃত্তদের হাতে পাঠিয়েছিলেন মমতা ব্যানার্জি। আর আজকে সবচেয়ে অত্যাচারী, পোস্ট পোল ভায়োলেন্সে সবচেয়ে বেশি যিনি অত্যাচার করেছেন আজকে তিনি কোথায়? আমি এই ভরা সভাতে হুঁশিয়ারি দিয়ে যাচ্ছি, যারা এখনো ভাবছেন আগামী নির্বাচনগুলোতে বিজেপি কর্মী সমর্থকদেরকে একই কায়দায় আক্রমণ করব, লাঞ্ছনা করব, তারা শুনে রাখুন কান খুলে, আপনাদের অবস্থাও অনুব্রত মণ্ডলের মতো হবে, আপনাদের অনুব্রত মণ্ডলের মতো হবে। তাই সবাই ঐক্যবদ্ধভাবে লড়তে হবে। আমি আমার নেতাকে বলবো যে बंगाल में सबसे ज्यादा घुसपैठिया की समस्या है, इसको उखाड़ आपको ही फेंकना होगा। बंगाल में परिवारवाद, भ्रष्टाचार और तुष्टीकरण का राजनीति, इसको खत्म करने के लिए आपको ही दर्शन कराना होगा। लाखों से ज्यादा हमारी भाजपा कार्यकर्ता प्रस्तुत है आपका नेतृत्व में लड़ने के लिए। बंगाल से बुआ भतीजा का राज खत्म करना ही होगा, बुआ भतीजा का राज खत्म करना ही होगा। आज जो चोरी हो रहा है वो चोरी को भी खत्म करना होगा। तृणमूल माने की बोलून, तृणमूल माने की, तृणमूल माने की, तृणमूल माने की, तृणमूल माने की। चोर धरो, चोर धरो, चोर धरो, चोर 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 धरो, चोर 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 धरो। नो भोट टू, नो भोट टू, नो भोट टू, नो भोट टू। ডবল ইঞ্জিনের পক্ষে লড়তে হবে, জিততে হবে। সবাই ভালো থাকবেন। ভারত মাতা কি জয়। ধন্যবাদ জানাই পশ্চিমবঙ্গের বিধানসভার বিরোধী দলনেতা সম্মানীয় শুভেন্দু অধিকারী মহাশয়কে। তিনি যেভাবে বললেন যে নো ভোট টু মমতা, সেটা আমাদের বাস্তবে করে দেখাতে হবে, বীরভূমের মানুষের কাছে তিনি আহ্বান করেছেন। এরপরে আমাদের সকলের সামনে বক্তব্য রাখতে আসছেন ভারতীয় জনতা পার্টির পশ্চিমবঙ্গের যিনি নেতৃত্ব দিচ্ছেন, রাজ্যের সভাপতি তথা বালুরঘাটের লোকপ্রিয় সাংসদ সম্মানীয় সুকান্ত মজুমদার মহাশয়। তাকে আমি ডাইসে এসে বক্তব্য রাখার জন্য অনুরোধ করছি। ভারত মাতা কি। তিহার জেল পর্যন্ত পৌঁছতে হবে তো, কেষ্টর কান পর্যন্ত হচ্ছে না। ভারত মাতা কি জয় শ্রীরাম। আজকে বীরভূমের এই পবিত্র মাটিতে, যে মাটিতে মা তারার বাস, যে মাটিতে রবীন্দ্রনাথ ঠাকুর তার শান্তিনিকেতন গড়েছিলেন, সেই মাটিতে আমাদের মাঝে উপস্থিত আছেন আমাদের প্রাক্তন সর্বভারতীয় সভাপতি এবং অন্যতম সফল সভাপতি তথা ভারতবর্ষের যশস্বী গৃহমন্ত্রী মাননীয় শ্রী অমিত শাহজি। তাকে জোরে হাততালি দিয়ে স্বাগত জানাবেন। উপস্থিত আছেন আমাদের সম্মানীয় বিরোধী দলনেতা, যার নেতৃত্বে ভারতীয় জনতা পার্টি বিধানসভার মধ্যে
কংগ্রেস এবং সিপিএম এর মতো সেটিং বিরোধী নয়, চোখে চোখ রেখে বিরোধীর ভূমিকা পালন করছে। সম্মানীয় বিরোধী দলনেতাকে জোরে হাততালি দিয়ে স্বাগত জানাবেন। আমাদের মাঝে উপস্থিত আছেন আমাদের কেন্দ্রীয় পর্যবেক্ষক, বিহারের প্রাক্তন স্বাস্থ্যমন্ত্রী তথা বিহারের প্রাক্তন সভাপতি মাননীয় শ্রী মঙ্গল পাণ্ডেজি, তাকেও জোরে হাততালি দিয়ে স্বাগত জানাবেন। তিনজন কেন্দ্রীয় মন্ত্রী আমাদের মাঝে উপস্থিত আছেন শিক্ষা প্রতিমন্ত্রী ডক্টর সুভাষ সরকার, নিশীথ প্রামাণিক, মাননীয় শ্রী গৃহমন্ত্রী মহেশ এবং আমাদের ভৌমিক দিদি প্রতিমা ভৌমিক ত্রিপুরা থেকে আমাদের মাঝে এসছেন। তিনজনকে জোরে হাততালি দিয়ে স্বাগত জানাবেন। এই বীরভূম জেলার সভাপতি ভাই ধ্রুব এবং তার টিম, তার সাথে এখানকার জিএস যে সিউড়ির আমাদের প্রার্থী ছিল এখানকার ভূমিপুত্র জগন্নাথ চট্টোপাধ্যায়, অনুপ সাহা সহ অন্যান্য নেতৃত্বকে জোরে হাততালি দিয়ে অভিবাদন জানাবেন। বন্ধুগণ, আজকে বাবা সাহেব ভীমরাও আম্বেদকরের জন্মতিথি। এই জন্মতিথিতে মাননীয় গৃহমন্ত্রী এখানে পদার্পণ করার সময় তার সাথে আমরা গিয়ে ডক্টর ভীমরাও আম্বেদকরের মূর্তিতে শ্রদ্ধা জানালাম। আজকে যে দিনে আমরা শ্রদ্ধা জানাচ্ছি তার কয়েকদিন আগে 7 তারিখে আমরা দেখলাম এই পশ্চিমবঙ্গের একটি জেলাতে 3 জন আদিবাসী মহিলাকে দণ্ডি কাটানো হলো, কারণ তারা বিজেপিতে জয়েন করেছিল। জয়েন করার পর তৃণমূল কংগ্রেসে তাদেরকে জয়েন করানোর পর তাদেরকে দণ্ডি কাটানো হলো। মাননীয় মুখ্যমন্ত্রী, আপনাকে প্রশ্ন করতে চাই, অনেক নেতাই তো বিজেপিতে জয়েন করেছিল, তাদেরকে তো দণ্ডি কাটাননি। কোথায় মুকুল রায় বিজেপিতে জয়েন করেছিল, সে ফিরে গেল তৃণমূলে, তাকে আপনি দণ্ডি কাটাননি। কাটালেন কাকে? দরিদ্র গরিব আদিবাসী মহিলাকে আপনারা দণ্ডি কাটালেন, কারণ সে আদিবাসী মহিলা, সেই জন্য দণ্ডি কাটালেন। আজকে গোটা ভারতবর্ষ মোদিজির নেতৃত্বে এগিয়ে যাচ্ছেন। মাননীয় মোদিজি একজন আদিবাসী মহিলাকে রাষ্ট্রপতি করেছেন, যিনি আমাদের এয়ারফোর্সের বিমানে চড়ে আসামে ব্রহ্মপুত্র নদের উপরে উঠছেন, আর সেদিকে পশ্চিমবঙ্গের মতো রাজ্যে আদিবাসী মহিলাদের উপর অত্যাচার হচ্ছে। কিছুদিন আগে এই জেলাতে আদিবাসী এক পরিবারের মহিলাকে হত্যা করা হলো, ডাইনি সন্দেহে হত্যা করা হলো। তার ছেলেকে পর্যন্ত আটকে রাখা হয়েছিল, তিনি যেন রাষ্ট্রপতির সাথে দেখা করতে না পারেন। মাননীয় প্রধানমন্ত্রীর নেতৃত্বে মোদীজি 19,000 কোটি টাকা আদিবাসী মহিলাদের জন্য খরচ করেছেন। কৃষক সম্মান নিধির মাধ্যমে প্রায় 3 কোটির বেশি মহিলাকে 53,600 কোটি টাকা তিনি পাইয়ে দিয়েছেন। 50 কোটির বেশি লোক বিনামূল্যে চিকিৎসা পেয়েছেন আয়ুষ্মান ভারতের মাধ্যমে, যা পশ্চিমবঙ্গের অধিবাসীরা বঞ্চিত হচ্ছে। এক বছরে এই ভারতবর্ষে 4টি টিকা ভারতীয় বিজ্ঞানীরা আবিষ্কার করেছেন। আর কিছুদিন আগে দিদির লোকজন লোকের বাড়িতে গিয়ে দিদির সুরক্ষা কবচ নিয়ে বিলি করত। আরে আসল সুরক্ষা কবচ তো আমাদের রক্তের মধ্যে আছে। নরেন্দ্র মোদী কোভিডের টিকা হিসাবে সুরক্ষা কবচ দিয়েছে, সেই জন্য আমরা পাশাপাশি বসে থাকতে পেরেছি। আর নরেন্দ্র মোদীর বিকাশের মডেল দেখুন, যে টিকা আমার গায়ে সে টিকা দিদির গায়ে। নরেন্দ্র মোদীর টিকা, দিদি সকাল বিকাল নরেন্দ্র মোদীকে গালাগালি করেন, বিজেপি নেতাদেরকে গালাগালি করেন, কিন্তু নরেন্দ্র মোদীর উন্নয়নের মন্ত্র কি? যে সেই টিকা তৃণমূলের নেতারা সবার আগে লাইন দিয়ে নিতে যায়। এটাই ভারতীয় জনতা পার্টির উন্নয়নের মডেল, নরেন্দ্র মোদীর উন্নয়নের মডেল। বন্ধুগণ, আজকে এই বীরভূম জেলা কুখ্যাত অপরাধীদের জায়গা হয়ে গেছে। অনুব্রত মণ্ডল জেলে চলে গেছে, কিন্তু তার ডান হাত টুডু মণ্ডল এখনো সমস্ত পাথরের খাদানের সিন্ডিকেট কন্ট্রোল করছে। কি করছে? তো করছে। তারও সময় এসে যাবে। আজকে माननीय अमित शाह जी के सामने रेखे मैं उनसे अनुरोध करना चाहता हूं, तृणमूल में ये गुंडा जो है टुलू मंडल जैसे गुंडाओं को जेल के पीछे भेजना चाहिए। उनकी जगह इस समाज में नहीं है, इन समाज के अंदर नहीं है। तृणमूलेर प्रचुर नेता বিজেপির কর্মী সমর্থকদেরকে তারা অত্যাচার করছে, ভয় দেখাচ্ছে। কার সাহসে? ভাইপোর সাহসে, কয়লা ভাইপোর সাহসে। গতকাল কোর্ট বলে দিয়েছে প্রয়োজনে অভিষেক বন্দ্যোপাধ্যায়কে শান্তনুর সামনে বসিয়ে জেরা করতে হবে, সামনাসামনি বসিয়ে সিবিআইকে জেরা করতে হবে। তাই তৃণমূলের নেতাদেরকে বলি, খোকন খোকন ডাকছাড়ি, খোকন গেছে কার বাড়ি, আয় রে খোকন ঘরে আয়, ডাকছে তোকে সিবিআই। সময় এসে গেছে,
খোকনের ডাক পড়ার সময় এসে গেছে। এই নির্লজ্জ সরকার যারা সংখ্যালঘুদেরকে মিথ্যে ভয় দেখিয়ে, এনআরসির মিথ্যে ভয় দেখিয়ে ক্ষমতায় এসেছিল, তারা এখানে আসার পর, ক্ষমতায় আসার পর বকটুয়ে মানুষকে পুড়িয়ে মেরেছে। যে বীরভূম জেলা রবীন্দ্রনাথের গানে, বাউলের গানে সবসময় ভেসে থাকতো, সেই বীরভূম জেলাতে এখন বোম বন্দুকের গন্ধ, মরা লাশের গন্ধ, চারিদিকে মানুষ ছিচি করছে। আজকে সেই বকটুই থেকে যারা সংখ্যালঘু সমাজের মানুষ আছেন, তারা আমাদের সাথে যুক্ত হয়েছেন, তারা আমাদের হাত ধরেছেন। তাই বলছি বন্ধুগণ, সময় এসে গেছে এই সরকারকে উৎখাত করতে, সময় এসে গেছে আমরা সকলে মিলে একসাথে লড়াই করব, লড়াই করে এই সরকারকে উৎখাত করব। শেষে 4 লাইন দিয়ে শেষ করছি। তৃণমূলকে করতে জব্দ বঙ্গ বিজেপি একাই যথেষ্ট। তৃণমূলকে করতে জব্দ বঙ্গ বিজেপি একাই যথেষ্ট। বাজবে বাঙালি, বাজবে মান, এই তৃণমূল হবে খান খান, এই তৃণমূল হবে খান খান, এই তৃণমূল হবে খান খান। তা পঞ্চায়েত ভোটে তৃণমূলকে শিক্ষা দেবেন তো? দেবেন? তাহলে জোরে আমার সাথে 2 হাত তুলে বজরংবলীর মতো বলুন, জয় শ্রীরাম, জয় জয় শ্রীরাম, জয় জয় শ্রীরাম। ধন্যবাদ জানাই পশ্চিমবঙ্গের সম্মানীয় রাজ্য সভাপতি তথা বালুরঘাটের লোকপ্রিয় সাংসদ। আমাদের সামনে উনি আগামী যে পঞ্চায়েত নির্বাচন আছে, সেই নির্বাচনে সকলে একসাথে ঝাঁপানো লড়াই করার জন্য আহ্বান জানালেন। এখন আমাদের সামনে যার বক্তব্য শোনার জন্য আপনারা দীর্ঘক্ষণ ধরে এই প্রচণ্ড রোদের মধ্যে দিয়ে আপনারা বসে আছেন, ভারতবর্ষের স্বরাষ্ট্রমন্ত্রী, যিনি আজকে এই ভারতবর্ষে ভারতীয় জনতা পার্টির যে কেন্দ্রের সরকার, বিভিন্ন রাজ্যের যে সরকার চলছে, তার যে নেতৃত্ব, সেই সম্মানীয় স্বরাষ্ট্রমন্ত্রী অমিত শাহজি, তাকে আমি দায়িত্বে এসে আমাদের সামনে বক্তব্য রাখার জন্য আহ্বান করता हूं। भारत माता के, भारत माता के। अमित शाह जी जिंदाबाद, अमित शाह जी जिंदाबाद, अमित शाह जी जिंदाबाद। मेरे साथ बोलिए, भारत माता की। क्यों भाई, वीरभूम वालों की आवाज को क्या हो गया है? ऐसी आवाज नहीं चलेगी। 24 को मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है ना? जोर से बोलिए, बनाना है ना? तो मेरे साथ दोनों हाथ उठाइए। मोदी जी को प्रधानमंत्री बनाने के संकल्प की मुट्ठी बींचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की, भारत माता की। मंच पर उपस्थित बंगाल विधानसभा में विरोध पक्ष के नेता श्रीमान शुभेंदु अधिकारी जी, हमारे प्रदेश अध्यक्ष और सांसद डॉक्टर सुकांतो मजमूदार जी, मोदी जी की मंत्रिपरिषद में मेरे साथी डॉक्टर सुभाष सरकार जी, बहन प्रतिमा भौमिक जी, हमारे गृह राज्य मंत्री निशित प्रामाणिक जी, प्रदेश के भाजपा के प्रभारी डॉक्टर मंगल पांडे जी, श्रीमान जगन्नाथ चटर्जी जी, हमारे जिला के अध्यक्ष महोदय श्री अनूप शाह जी, श्री ध्रुवा शाह जी, और आज वीरभूम की इस सभा में आए हुए प्यारे भाइयों, बहनों, माताओं और मेरे जिगर के टुकड़े जैसे युवा मित्रों, आप सभी को जय श्री राम।
मित्रों, सबसे पहले बीरभूम की ये जनसभा में आप सभी को मैं कल बंगाल का नया साल है, नए वर्ष की बहुत बहुत शुभकामनाएं देकर मेरी बात की शुरुआत करना चाहता हूं। पूरे बंगाल की जनता को नए साल की अग्रिम शुभकामनाएं देता हूं और इस मंच पर से मार्च 2022 में बोक्तुई नरसंहार में मारे गए सभी लोगों को प्रणाम कर कर श्रद्धांजलि देने चाहता हूं। मित्रों, आज मैं जब यहां आया हूं तब गीत गोविंदम के रचयिता श्री जयदेव जी, चंडीदास जी, इन सबको स्मरण करना चाहता हूं। बीरभूम के बाउलों को प्रणाम कर कर यहां के कबियाल, कीर्तनिया और लोक संगीत के सभी लोगों को प्रणाम कर कर मेरी बात की शुरुआत करना चाहता हूं। माताओं, भाइयों, बहनों, आज 14 अप्रैल है, बैसाखी है। आज 14 अप्रैल है, अंबेडकर जयंती है और अंबेडकर जयंती के निमित्त बंधारण के रचयिता बाबा साहेब अंबेडकर को भी प्रणाम कर कर मेरी बात की शुरुआत करना चाहता हूं। मोदी जी ने 14 अप्रैल को राष्ट्रीय समरसता दिन घोषित किया। 26 नवंबर को संविधान दिन घोषित किया। इसके साथ साथ मऊ में अंबेडकर जी के जन्म स्थान पर शिक्षा भूमि बनाया। लंदन में भी उनका स्मारक बनाया। नागपुर में दीक्षा भूमि बनाया। दिल्ली में महापरिनिर्वाण भूमि बनाया और मुंबई में चैत्य भूमि बनाकर अंबेडकर जी के 5 तीर्थ बनाने का काम किया। और मोदी जी ने ही देश में पहली बार गरीब घर की संथाली आदिवासी बहन द्रौपदी मुर्मू को महामहिम द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति बनाने का सम्मान दिया। देश में पहली बार आदिवासी महिला को राष्ट्रपति बनाने का काम हमारे नरेंद्र मोदी जी ने किया है। मित्रों, विधानसभा चुनाव में बंगाल की इस महान जनता ने हमें 77 सीट दिए हैं। भारतीय जनता पार्टी के लिए ये बहुत बड़ी जिम्मेदारी। बंगाल की विधानसभा में हमारे विधायकों के साथ हमारे नेता शुभेंदु अधिकारी जी ये दीदी की दादागिरी के सामने 2-2 हाथ कर कर लड़ने का काम कर रहे हैं। दीदी के भ्रष्टाचार को खुला करने का काम कर रहे हैं और भारतीय जनता पार्टी बंगाल जो संघर्ष कर रही है, इसी के कारण एक गौ तस्करी करने वाले आप ही के यहाँ के नेता को जेल के सलाखों के पीछे जाना पड़ा है। माताओं, भाइयों, बहनों, आपने 77 सीटों के साथ हमें 38% वोट दिया। मैं आज बंगाल की जनता को कहने आया हूं, 2024 के चुनाव में बाकी की कसर पूरी कर दीजिए। बंगाल में 35 से ज्यादा सीटें भारतीय जनता पार्टी को देकर
मोदी जी को प्रधानमंत्री बनाइए। मुझे बताओ वीरभूम वालों, बंगाल में 35 से ज्यादा सीटें कमल की दोगे क्या? जोर से बोलिए, देंगे क्या? मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाएंगे क्या? ये दीदी और भतीजा का जो जुर्म है ना जुर्म? जोर से बोलो, है ना जुर्म? ये जुर्म को हटाने का एकमात्र रास्ता भारतीय जनता पार्टी है। ये बंगाल को संतरास से मुक्त करने का एकमात्र रास्ता भारतीय जनता पार्टी है। बंगाल में घुसपैठ चाहते हैं आप? चाहते हैं भैया? घुसपैठ चाहते हैं? घुसपैठ रोकने का एकमात्र रास्ता भारतीय जनता पार्टी है। बंगाल के अंदर गौ तस्करी चाहते हैं आप लोग? चाहते हैं? असम के अंदर घुसपैठ भी रुक गई, गौ तस्करी भी रुक गई, क्योंकि असम में भारतीय जनता पार्टी की सरकार बनी। 24 में 35 सीट दीजिए, मैं बताता हूं 25 की जरूरत नहीं पड़ेगी। 25 के पहले ही ममता दीदी की सरकार कड़ड़ भूस हो जाएगी। और मित्रों, एक बार बंगाल में कमल खिलाइए, ना बम धमाके होंगे, ना रामनवमी पर हमले होंगे, ना अत्याचार होगा, ना घुसपैठ होगी, ना गौ की तस्करी होगी। बंगाल के अंदर जिस प्रकार का भ्रष्टाचार चल रहा है, वो भ्रष्टाचार मिटाने का एकमात्र रास्ता भारतीय जनता पार्टी। माताओं, भाइयों, बहनों, अभी रामनवमी के जुलूसों पर रिसरा और हावड़ा में हमला हुआ। मैं पूछना चाहता हूं, बंगाल के अंदर रामनवमी का जुलूस निकलना चाहिए या नहीं निकलना चाहिए? जोर से बोलिए, निकलना चाहिए या नहीं निकलना चाहिए? अगर रामनवमी का जुलूस शांति से बंगाल में नहीं निकलेगा तो कैसे चलेगा? मगर तृणमूल कांग्रेस की तुष्टीकरण की राजनीति के कारण ये हिम्मत बढ़ी है। मैं आपको विश्वास दिलाता हूं, एक बार बंगाल लोकसभा चुनाव में मोदी जी को 35 सीट दे, यहां भाजपा सरकार बनाए, किसी की भी मजाल नहीं है बंगाल में रामनवमी के जुलूस पर हमला करने की। किसी की हिम्मत नहीं होगी। मित्रों, दीदी के शासन में बंगाल बम धमाकों का सेंटर बन चुका है। अभी अभी एनआईए ने बीरभूम में 80,000 से ज्यादा डिटोनेटर और 27,000 किलो एमोनियम नाइट्रेट जब्त किया। अगर एनआईए ने न पकड़ा होता तो कितने लोगों की जान बम धमाकों में जाती कोई नहीं गिन सकता। मित्रों, जिस बीरभूम में आजादी के आंदोलन में बहुत बड़ा योगदान दिया, उस बीरभूम को आतंक का सेंटर बनाने का काम ममता बनर्जी की तृणमूल कांग्रेस ने किया। मोदी जी ने पूरे देश के अंदर जातिवाद और परिवारवाद को समाप्त कर दिया है। ममता बनर्जी दीदी ये बंगाल की गरीब जनता के लिए काम नहीं करती। उनका लक्ष्य बंगाल की जनता का कल्याण नहीं है। उनका एकमात्र लक्ष्य अपने भतीजे को मुख्यमंत्री बनाना है। बंगाल के गरीब की इनको चिंता नहीं है। मोदी जी जो योजनाएं भेज रहे हैं, वो योजनाओं को नीचे पहुंचाने नहीं देती है। रोजगारी
3 लाख नौकरियां देने का वादा किया था। ममता दीदी हिसाब लाइए क्या हुआ। आपने युवाओं को भत्ता देने का वादा किया था। ममता दीदी बंगाल का युवा हिसाब मांग रहा है, क्या हुआ। आपने तो जो भर्ती होती थी उसमें भी इतना घोटाला किया कि 2 ट्रक भरकर ईडी को रुपया ले जाना पड़ा। 2 ट्रक भरकर 21-21 करोड़ रुपया इनके मंत्रियों के घर से मिलता है। अरे शर्म करो तृणमूल वालों। एक बंगाल की गरीब युवाओं का पैसा है। बंगाल के युवाओं को नौकरी में भ्रष्टाचार कर अपने बंगले बना रहे हो, और जब मोदी जी जेल में डालते हैं तो कहते हैं अत्याचार हुआ है। अरे मुझे बताओ बीरभूम वालों, जिनके घर से 21 करोड़ रुपया कैश मिले उनको जेल में डालना चाहिए या नहीं डालना चाहिए? जोर से बोलो, डालना चाहिए या नहीं डालना चाहिए? अरे ममता दीदी, आप और आपका भतीजा जो करना है कर लीजिए। भ्रष्टाचार के खिलाफ ये लड़ाई नहीं रुकने वाली है। हम भ्रष्टाचार को समाप्त कर रहेंगे। नौकरियों पर बंगाल के युवा का अधिकार है। बंगाल के युवा को नौकरी देने के लिए आप भ्रष्टाचार नहीं कर सकती हो। मित्रों, मैं ममता दीदी को पूछना चाहता हूं, इतने साल से आप बंगाल में मुख्यमंत्री है, आपने बंगाल की जनता के लिए क्या किया? मोदी जी ने 2.5 साल से बंगाल के हर घर में, हर गरीब के घर में प्रति व्यक्ति प्रति माह 5 किलो चावल फ्री ऑफ कॉस्ट भेजने का काम किया है। माताओं, भाइयों, बहनों, मोदी जी जो चावल भेजते हैं, ममता दीदी ठेले के ऊपर अपना नाम लगाने का काम करती है, फोटो लगाने का काम। अरे ममता दीदी, मुफ्त में काहे को फोटो लगाती हो? मोदी जी 5 किलो भेजते हैं और 5 किलो दे देती और फोटो लगाती तो बंगाल वालों को 10 किलो चावल मिल जाता। माताओं, भाइयों, बहनों, 8 करोड़ देश में 8 करोड़ गरीबों के घर में पीने का पानी मोदी जी ने भेजा है, और अकेले बंगाल में 57 लाख गरीबों के घर में शुद्ध पीने का पानी नल से भेजने का काम भारतीय जनता पार्टी के नेता और हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने दिया है। पहले सिर्फ 50,000 घर में था, अब 57 लाख घरों में पीने का पानी पहुंचा है। 57 लाख लोगों को, लगभग 2,61,000 घरों को पहुंचा है। माताओं, भाइयों, बहनों, कोलकाता मेट्रो के लिए हमने 1,000 करोड़ दिया। चितरंजन कैंसर सेंटर के लिए 15 करोड़ दिया। सत्यजीत रे फिल्म टेलीविजन संस्थान के लिए 63 करोड़ दिया। वंदे भारत ट्रेन 7,800 रुपये की लागत से शुरू की। 411 करोड़ रुपए से 11 नए रोड बनाए। स्वच्छ भारत योजना के तहत 74 लाख घरों में टॉयलेट बनाने का काम किया, और आयुष्मान भारत के तहत पूरे भारत में लगभग 55 करोड़ गरीबों को 5 लाख तक की मुफ्त में दवाई देने का काम मोदी जी कर रहे हैं। मगर बंगाल वालों, आपको नहीं मिल रही है, क्योंकि ममता दीदी नहीं चाहती कि आयुष्मान भारत योजना यहां चालू हो। मैं आपको विश्वास दिलाता हूं, एक बार बंगाल में भाजपा सरकार बनाइए, 8 करोड़ लोगों को 5 लाख तक की पूरी स्वास्थ्य की सुविधाएं हम फ्री ऑफ कॉस्ट दे देंगे।
बंगाल के अंदर 1,08,000 खाली वीरभूम में 1,08,000 एलपीजी सिलेंडर दिए। बंगाल में 52 लाख घरों में उज्ज्वला योजना का गैस नरेंद्र मोदी जी ने पहुंचाया। माताओं, भाइयों, बहनों, विकास का हिसाब किताब लेकर ममता बनर्जी नहीं आएगी। मैं आज आपको पूछने आया हूं, जिनको भारत सरकार ने गौ तस्करी में जेल में डाला, ऐसे नेताओं को आज भी जिला का अध्यक्ष बनाए रखा है। वीरभूम वालों, बताओ, बंगाल में से संतरास मुक्ति चाहते हो या नहीं चाहते हो? जोर से बोलो, चाहते हो या नहीं चाहते हो? बम धमाका बंद करना चाहते हो या नहीं चाहते हो? एक गौ तस्करी बंद करना चाहते हो या नहीं चाहते हो? एक घुसपैठ बंद करना चाहते हो या नहीं चाहते हो? भ्रष्टाचार बंद करना है या नहीं है? ये भाई भतीजावाद बंद करना है या नहीं करना है? मुझे बताओ, ममता दीदी कर सकती है? जोर से बोलो, कर सकती है? हाथ ऊपर करो, कर बोलो, कर सकती है? केवल और केवल मोदी जी कर सकते हैं। मैं आप लोगों के सामने गारंटी देकर जाता हूं, भारतीय जनता पार्टी ममता दीदी के ये हिटलर जैसे शासन को नहीं चलने देगी। ममता दीदी, आप भले स्वप्न देख रही हो आपके बाद आपका भतीजा मुख्यमंत्री बने। मैं वीरभूम में बताकर जाता हूं, अगला मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी का बनने जा रहा है। और मित्रों, इसका ट्रेलर 2024 में करना है। बंगाल के अंदर 35 सीटें जीतकर फिर से मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। मुझे बताओ, पाकिस्तान को मजबूत जवाब ममता बनर्जी दे सकती है क्या? अरे बताओ, दे सकती है क्या? कश्मीर से आतंकवाद ममता दीदी बंद कर सकती है क्या? केवल और केवल मोदी जी कर सकते हैं और कोई नहीं कर सकता। और मैं बताना चाहता हूं, ये अयोध्या में भगवान श्री राम का मंदिर बनना चाहिए या नहीं बनना चाहिए? जोर से बोलो, बनना चाहिए या नहीं बनना चाहिए? ये ममता दीदी, कांग्रेस, कम्युनिस्ट इतने सालों से मंदिर अटका कर बैठे थे। मोदी जी ने एक सुबह जाकर अयोध्या में भूमि पूजन कर दिया और देखते देखते गगनचुंबी मंदिर प्रभु श्याम का वहां अयोध्या में तैयार हो जाएगा। मित्रों, देश को सुरक्षित करना है तो मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाना है। देश को समृद्ध करना है तो फिर से मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। बंगाल के अंदर शांति प्रस्तापित करनी है तो मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। बंगाल के अंदर से भ्रष्टाचार समाप्त करना है तो मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। और बंगाल के अंदर से ये भाई भतीजा को निकालना है तो मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। मुझे बताओ, मोदी जी को प्रधानमंत्री बनाएंगे? जोर से बोलिए, बनाएंगे? 35 कमल बंगाल से खिलाएंगे? फिर से एक बार भाजपा सरकार लाएंगे? ये तृणमूल सरकार उखाड़ कर फेंक देंगे? तो मेरे साथ दोनों हाथ उठाइए, उठाइए वीरभूम वालों, दोनों हाथ इस संकल्प की मुट्ठी बीचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की, भारत माता की। बोलो, जय श्री राम, जय जय श्री राम।
बहुत बहुत धन्यवाद। भारत के स्वराष्ट्र मंत्री अमित शाह जी ने অমিত শাহজিকে ধন্যবাদ জানাই। তিনি যেভাবে এই বীরভূমের পবিত্র ভূমিতে এসে আমাদেরকে এই লোকসভা যে আসন, সে আসন জেতার জন্য তার যে মূল্যবান বক্তব্য